बहुत अच्छा होके एगो यूनिक सेक्सी मटेरियल से मिलावे के चाहतनी जवन अच्छा। जे लोग वीडियो देखा सकबा लो और बिना काम करने के अपन टाइम बर्बाद करत सकबा लो ओही भौजी जी से हाल के मिलावतनी जवन जे देवर हो करेली आ तू लोग देवर सारे मऊ जाला लोग काहे ना जाके लागेला पीछे पीछे चाहे जाला कूद के फान के एने ओने से पता लगा के तब तोहनी के मजा देत रे जा तोहनी त नाम हसवा देलो सब हमरा ई उम्मीद ना रहल ठीक बा देवर के नाम पर तोहनी कलक बारत वीडियो देखो से पहले तब तोहनी के पता चली एगो नथिया के बेटा कमेंट कइले बा अच्छा भौजी हो तू अपन उठलाली चटई भूका तो तोरा के ना देवर जी हमको सिखा दिया है। खतरा खातिर उठलाली करे समझे नी अरे वो खातिर है पूरा शरीर है। अच्छा हां रंडो अब माने लगना से त लगलू तिरिया चरित्र खेले अच्छा हम लइका रहती नु हां तरह क्वेश्चन लेती नु कि जिंदगी रंडो अब खुलियाम बेइज्जती अपन कर तरुआ बोलावा तरू देवर लोग आवा मांगे लगला से त कहा तेरे कि देवर लोग ना होता है कि अपना भातार के हमर जैसे देवर इस तरह के पेल दी सीधी समझ गया छी तो हम वीडियो खराब उठा के अपने YouTube पर के डाल सकत रहे रंडी कितना ते खराब बनेले बारे की हमरा खुद शर्म आवता लेकिन ते ऐसन बात बोले बारे नु तोर हकीकत दिखावत रही कि ते कान नेचर के बारे या हम कान नेचर के बारे ठीक बात सोच समझ के बराबरी कर समझ गया बारी सारे तारी सब फेसबुक पर और केहू के अपना में घिसोट लेता लगबू उम्र सिर्फ 16 का है मेरी जान पर सपना रसियन लेने का है मैं गिरे हो अपन तो हां तो गाइस ई कहतिया कि 16 का उम्र है लेकिन रसियन लेने का मन है तो तोरा से अच्छा। कहतनी कि ते पहला नंबर मेहरारू हईस कि मेहरारा हो बता अगर मेहरारू हईस लड़की हो तो तोरा के वैसन हो जे बढ़िया से 10 गो मिल के कि सब ठीक बा समझ गया अगर छक्का हो मरद हो तो जाहू के लेहू के बेरी सोचे के पर ठीक हो का बोले के बा क्वेश्चन पर वीडियो बना के क्वेश्चन पर रे रंडी तोरा का बुझाई रे तोरा का बुझाई तो खुद बेशर्मी के हद पार के ले गए हैं आई पहले है रंडी के बात सुन लो अगर तू लोग निमन लइका होकवा नेचुरल ब्यूटी खाली नेचुरल ब्यूटी के वीडियो आवता हम देखतानी ध तो हमरा जितना देवरा सन बा ओकरा करियावा कहता नेचुरल ब्यूटी में तेल लगाबे आ कहत रे कि हमरा मोबाइल में खाली नेचुरल ब्यूटी के वीडियो आवता तो देख ले काहे आवता ठीक बा आ रंडी आदमी के किंग आई समझ गया मोबाइल में वीडियो तो पते देख ले खुलिया में रंडी अपन करे से तोहू पर तोरा कोना ने खसा पूछो तो पते बोलावे देवो आवन ले लोग देख ले कितना फर्क बा देख ले नु तो ते उघाड़ के देखावत रे तबो तोरा के कोना ने खसा पूछो काहे से किते गिदरा गइल बारे आ ते वही करियावा मरद लाइक बारे ठीक बा ए कूद के तो तोर बाप हौ ना आ तोर भाइयों होतो तो ना कहलाई हाथी से तोर माई चुदौले होता नु ओकरे जलमन होता समझले आ हे लेखा हमरा देवर सके मत करे नेचुरल ब्यूटी अभी हमरा से नइखे रे लायल बाप रे और एगो बात हमरा माई बाबू को मन जा तो हमरा मुवाला बाप से नु कितना तरह भूल में लकड़ी लगवाए सपना में आके कि तू एकदम ठंडा जेबू बहुत दिन से देवर लोग के नाम लेहल छोड़ देबू ठीक बा तो निम्ना आदमी के अपना में मत ना सा समझ गया देखा आपने लापरवाही का नतीजा है हाँ तो तोरा के लास्ट वार्निंग बा जहां अच्छा मुंह मरवा तारे ओही जी मरवा नेचुरल ब्यूटी के फेरा में मत बर ठीक बा काहे से कि ते हौस रंडी आ निम्ना आदमी के ठीक है। ना बोलल जाला समझ गया ऐसे कि देख रंडी तोर तो वीडियो हमरा उठाए के मन ना करतला लेकिन ते हमरा माई पे कैसे चल गली हरे हमार माई तोरा के जब तोरा के वीडियो देखाएम तोर वीडियो चला के तो पहले ही नंबर हमार माई कहे नु कि रंडी के बेटी यकारे बबनी कि ते रंडी के बेटी के वीडियो देखाऊ तो देख ऐसा
गलती ना करावल जाला, ठीक बा। हमरा घरों के लोग अगर तोर वीडियो देख लेलस गलती से तो कही लो कि रंडी के काहे के वीडियो अपना यूट्यूब पर छोड़ता रे, रोस्टे क के मन छोड़, ठीक बा। तो हम ऐसे तो खराब वीडियो नहीं उठैले, इतने बहुत उठैनी है इहे कहतनी नेचुरल ब्यूटी के लागे मन जा, ठीक बा ना। तो शुद्ध में अशुद्ध के जरूरत नहीं खे, समझ गया। हम है शुद्ध, ठीक बा। तो हर जगह बेटी ना मिलावल जाला, ठीक बा भौजी, समझ गया। का जाने कातना गोरा से मुंह मरवा के एगो पर्टिकल पर उहो टाकला पो वो ओकरा समझ गया। तब देवर जी चिल्लात रहे, जाके ला सरे मौगा साला देवर जी जा सो। गाड़ी स्टार्ट कर। जिनका लेवे के मन बा क्लियर बताओ, आ ना लेवे के बा साफ सुथरा बताओ। जिनका लेवे के बा जंगल में हम आके दे हम